मुझ सरीर, अउ यातन व्यर्थ न गवाइए, भजत रहो रघुबीर। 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 भजो साहेब बंदगी राम हो। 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 भजो साहेब बंदगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर वो विभीषण महाराज दशरथ, हाँ, अउ कौशल्या कब से यज्ञ नारायण के भभूति एकर उत्पत्ति होय हे, वो कहाँ पहुंच गे? लंका में, है नी? लंका निशाचर विकार निवासा। लंका निशाचर विकार निवासा। उहाँ कहाँ सत जन कर बासा। उहाँ कहाँ सत जन कर बासा। लंका निशाचर विकार निवासा। लंका निशाचर विकार निवासा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो वहाँ लंका वाला मन हा ला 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 वाला है। लंका निश्चर निकर निवासा, अउ उहाँ कहाँ सज्जन कर बासा। तो वो तो दूसरा जगह पार्सल होय ना। जैसे जैसे दई बाप, तैसे तैसे लइका, अउ जैसे जैसे घर द्वार, तैसे तैसे खइपा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ कैसे? धर्म धुरंधर अउ गुण निधि ज्ञानी, हृदय भगति मति सारंग पानी। ये दशरथ कैसे? अउ कौशल्या कैसे नहीं इसे? कौशल्या दीन नारी प्रिया, सब आचरण पुनीत, पति अनुकूल प्रेम दृढ़, हरिपद कमल विनीत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पुरुष अउ नारी में गुण होगे ना, तब पुत्र कतक सुंदर हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो जैसे जैसे दई बाप, तैसे तैसे लइका, अउ जैसे जैसे घर द्वार, तैसे तैसे खइपा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो लंका में रही के लोग सज्जन के काम करत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कौशल्या अउ दशरथ अयोध्यापुरी निवास करे हे। एक दिन के बाद दशरथ के मन में दुख होय लग। तब अजी एक बार भूपति मन माही, रामा सिया रामा। एक बार भूपति मन माही, रामा सिया रामा। भय गलानि मोरे सुत नाही, रामा सिया रामा। भय गलानि मोरे सुत नाही, रामा सिया रामा। गुरु गृह गयो तुरत महिपाला, रामा सिया रामा। गुरु गृह गयो महिपाला, रामा सिया रामा। चरण लागि कर विनय विशाला, रामा सिया रामा। चरण लागि कर विनय विशाला, रामा सिया रामा। दुर्गा मैया की जय। अरे पुत्र नहीं है, ऐसे के मन में गलानी होगे, दुख होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुख के निवारण का हो गुरु, गु मतलब अंधकार अउ रु मतलब दूर करना। अज्ञानता का अंधकार ला दूर करके ज्ञान के अंजोर में खड़े कर देथे, तेकरे नाम गुरु। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब गुरु कोन हे? वशिष्ठ, जेकर इष्ट देवता हे, जेकर बस में हे, उही ल वशिष्ठ कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दुनिया के संचालन करता इष्ट देवता हे ना, ते ह ओकर बस में हे बाबा, तब ओला वशिष्ठ कथे। नानमुन वशिष्ठ पद नहीं मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वशिष्ठ महाराज कहे लगे, मोर पुत्र नहीं महाराज, फिकर मत कर। हाँ, राजा कहे लगे, फिकर मत कर, ते एक काम कर, कैसे तोला यज्ञ करना पड़ही, यज्ञ, है नहीं? तोर दुख हे ते सब ला, हाँ, निवारण होही राजा, तोर दुख के निवारण हो जाही। हाँ, त कहाँ जाय लागी महाराज? कथे एक काम कर, पुत्रेष्टि यज्ञ करे लागी। त ते नहीं कर देस गा? कथे हाँ, ओकर डिग्री नहीं करे हों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अलग अलग पद हे ना, सबो पंडित ह सबो काम ला नहीं करे, मैं बता देत हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहली बता ना, पुरोहित जे कर्मकांडी रहिथे, पुरोहिती काम करही। अब ओकरे में कर्म नहीं हे, तब दूसरा पाप में लदा के नहीं मरही हो। एकरे सेती कई झन बाम्हन मन उटपुटांग मर जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। काबर पाप ज्यादा हो जाथे ना, तब तोला कर्मकांडी बनना पड़ही। एक काम कर, श्रृंगी ऋषि वशिष्ठ बुलावा। श्रृंगी ऋषि वशिष्ठ बुलावा। पुत्र काम शुभ जग करावा। पुत्र काम शुभ जग करावा। भक्ति सहित मुनि आहुति दीन्हे। भक्ति सहित मुनि आहुति दीन्हे। पगटे अगनी चरु तर दीन्हे। पगटे अगनी चरु तर दीन्हे। श्रृंगी ऋषि वशिष्ठ बुलावा। श्रृंगी ऋषि वशिष्ठ बुलावा। तो श्रृंगी ऋषि कर जा, अउ वशिष्ठ महाराज कहे लगे, श्रृंगी ऋषि बला के लान दे, पुत्रेष्टि जग कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ महाराज, तो दशरथ महाराज अयोध्यापुरी ले श्रृंगी ऋषि के आश्रम पहुंचे लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गुरु दरबार। अउ श्रृंगी ऋषि घलोक शिव जी के चेला, कइसे? वशिष्ठ घलोक शिव जी के चेला हे। हाँ, प्रणाम महाराज। हाँ, दशरथ कहे लगे, प्रणाम करिस, कइसे आगमन होय राजन? कहे लगे, महाराज, वशिष्ठ महाराज, हाँ, मोला बता हे कि आप पुत्रेष्टि जग कर देते हो, मोर घर में पुत्र नहीं हे, अइसे किहिस नी। बोले, ठीक, भगवान शिव जी का आदेश रहा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्रृंगी ऋषि आगे पुत्रेष्टि जग में, दशरथ, कौशल्या, कैकई, सुमित्रा सब गांठ जोड़ के बइठ गे। साधु साधु मन नी कर सके जग हमन ला, मैं बता देत हंव। ओकरे सेती पति अउ पत्नी दाम्पत्य सूत्र जोड़ो कथे। कइसे? साधु साधु मन जग ल नी कर डारतिन। डढ़ियारा डढ़ियारा गांठ जोड़ के। कइसे? ओकर बर नारी सही हे, शक्ति। नारी बिना पुरुष अधूरा हे अउ पुरुष बिना नारी अधूरा हे, एक दूसरे के संपूरक। अब गृहस्थ जीवन पूर्ण हे, एके झन रहे ते पूर्ण नहीं हे, बता देत हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओकरे सेती जाने बूझे माता मन कई झन खाली हाथ होगे नी, विधवा होगे तो तोर सन आरती नी करे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? हमर पिताजी खतम होगे, रात में पूजा पाठ चलत हे, अउ पिताजी खतम होगे तब अउ आरती ले बर होइस नी, त हमर माँ छोड़ दिस हाथ में, तुमन करो। काबर? मोर तो करम में फूट गे, अउ काला मोर सन आरती करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मोर पूजा सफल नहीं हे, काबर? मैं अधूरा हो गया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। वो एके झन करही ते बात हे कि दूसरा सन आरती मत कर, ओकर पूजा खंडित मत कर दे। यहाँ के नानू बात हे, त नारी हे, पति ही तब नारी गति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पत्नी मर गे अउ पति एके झन हे, तब वो ते काकरो सन में उसाना घाटा झन होते, एके झन कर। अधूरा हे कि? हाँ, त नारी बिना पुरुष अधूरा अउ पुरुष बिना नारी अधूरा, एक दूसरे के संपूरक। अब दोनों झन हो गांठ जोड़ के पूजा करत हस नी, तो भगवान ला स्वीकार करना पड़ही जी। ये पावर हे गृहस्थ जीवन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो राम जी ला बइठार के वहाँ सोन के मूर्ति बनाव, चल गांठ जोड़ तब करबे जग किहिस। हाँ, अभी नारी जियत हे, बनवा दे देते, एक काम कर, पंचरतन के बना ले मूर्ति। अउ ओमे अब गांठ जोड़ा, हवन कर, हवन कर, तब सफल हो। भगवान असन के काम एके झन में नहीं बन सकत हे, त हमन एके झन के हवन करबो त बनही। कइसे? त गृहस्थ जीवन सबले बड़े जीवन हे, बता देत हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गृह कारज नाना जंजाला, अउ ते अति दुर्गम शैल विशाला। कई ठन झंझट हे गृहस्थी जीवन में, अउ सबो झंझट के निवारण करके आप दिन भर बर तुमन कथा बर समय निकाले हो, एकर ले बड़े सौभाग्य के बात नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अउ साधु मन के का काम, हमर का काम? तो रोज भजना हे। जिहाँ दार भात, तिहाँ माधो दास। हमर काम का हे? हमला भजना हे, ते साल भर बैठा ले बोलतेच रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। सुंदर यज्ञ शुरू कर दी। अब यज्ञ शुरू करिस नी त राख के अग्नि, हाँ, खीर धर के प्रकट होके वशिष्ठ ल दे दिस। ए रानी मन ला खवा देबे, पुत्र आ जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। होत बिहनिया रानी मन ला बलइस, आधा भाग करिस खीर ल दू बांटा, त आधा भाग ल कौशल्या ल दे दिस, अउ आधा भाग ल दू बांटा अउ करिस, त आधा भाग ल कैकई दिस, अउ आधा अउ बांचिस ते दू बांटा अउ कर दिस। अइसे, अउ कौशल्या अउ कैकई दोनों जन हाथ लगा के सुमित्रा ल खवा दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान की कृपा से गर्भवती हो गया, दशरथ के मन आनंद हो गए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अयोध्या में भगवान भगवान के अवतार होवइया हे ददा। सब देवता मन जोहत हे कते समय में, नवमी तिथि मधुमास पुनीता, हे नी, नवमी तिथि। हाँ, ये तो राम नवमी हे नी। ये तो चैत नवरात्रि, हम उही दिन के बात हे, दिन के 12 बजे भगवान के, हे नी, जनम होय लग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दुनिया कल्याण करे बर अवतार लेथे, केवल दशरथ अउ कौशल्या ल वरदान दे तेकरे बर नहीं। त कइसे? अति विप्र धेनु सुर संत हित लीन मनुज अवतार, निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपाल। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर दशरथ कौशल्या, ये मन आनंद हे, भगवान के कृपा होगे। ये बात ला ब्रह्मा जी जान डारिस। अउ ब्रह्मा जान डारिस तब देवता मन के समूह लेके आकाश मार्ग में पहुंच गे। आज भगवान के पदार्पण हो रहे हे, हे नी? सुर समूह विनती करत हे, भगवान के अवतार होने वाला हे। कौशल्या कर प्रकट होगे ददा, भय प्रकट कृपाला दीन दयाला, कौशल्या हितकारी, हर्षित महतारी, मुनि मनोहारी, अद्भुत रूप विचारी। लोचन अभिरामा, तनु घन श्यामा, निज आयुध भुज चारी। भूषण वनमाला, नयन विशाला, शोभा सिंधु खरारी। काकुत्स्थ तोरी, स्तुति तोरी, कहे विधि करम अनंता। माया गुण ज्ञानातीत अभिमाना, वेद पुराण भणंता। करुणा सुख सागर, सब गुण आगर, के गावई श्रुति संता। तो मम हित लागी, जन अनुरागी, भय प्रकट श्रीकंता। ब्रह्मांड निकाया, निर्मित माया, रोम रोम पति वेद कहे। नमो रसोपासी, यह उपहासी, सुनत धीर मति न रहे। उपजा जब ज्ञाना, प्रभु मुस्काना, चरित बहुत विधि कीन कहे। कही कथा सुहाई, मात बुझाई, जेहि प्रकार सुख प्रेम रहे। माता पुनि बोली, सुमति डोली, भजहु तात यह रूपा। जय शिशु लीला, अति प्रिय शीला, यह सुख परम अनूपा। सुनि बचन सुजाना, रोदन थामा, होई बालक सुर भूपा। यह चरित जे गावही, हरि पद पावही, बिन मरही भव कूपा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। विप्र धेनु सुर संत हित, लीन मनुज अवतार, निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान चतुर्भुज में प्रकट होइस नी, कौशल्या कहे लग गे, ते मोला पुत्र रूप में प्राप्त होहूं कहे महाराज, अब आज चतुर्भुज में कइसे बनहूं? तोला बालक बने ला। अब बालक बने ला कही तहां लइका बन के हाँसत रहे भगवान। लइका मन आथे ते मन हाँसे रोथे की, तोला रोना पड़ही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। रुदन करवा दिस भगवान ला। हाँ, अब ये रुदन ला सुनिस नहीं, तब तो, हाँ, दशरथ के मन आनंद होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी दशरथ पुत्र जन्म सुनि काना, रामा सिया राम। दशरथ पुत्र काना, रामा सिया राम। मानहु ब्रह्मानंद समाना, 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 रामा सिया राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर दशरथ पुत्र के, हाँ, रुदन के आवाज सुनिस नी, तब दशरथ पुत्र जन्म च सुनिकाना, अउ मानव ब्रह्मानंद समाना। आनंद, परमानंद अउ ब्रह्मानंद। आनंद, आनंद आ गया, अइसे कथन। हाँ, परमानंद, ओकर ले बड़े, अउ ब्रह्मानंद अउ बड़े। ब्रह्मानंद अइसे होथे, हे नी, आदमी सुध बुध नहीं रहा, अतक पर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बाजा बाजे लग गे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उत्सव मनाए लग गे, कहाँ? अयोध्यापुरी में, कि अतका दिन में रानी मन के पुत्र आहे, अउ चार चार झन बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नगर में उत्सव मानत हे। सुंदर वशिष्ठ महाराज, समय होइस हे, नंदीमुख श्राद्ध करिस, वशिष्ठ महाराज आके नामकरण करे लग गे। बड़े बेटा के नाम आनंद के राशि, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर कर आनंद के राशि, दुनिया ल तिनका के बरोबर, एमे दुनिया ल चलाए पावर हे, एकर नाम राम होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आनंद के राशि एकर कर, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एकर नाम राम। दुनिया ल भरण पोषण करे पावर हे, एकर सेती एकर नाम भरत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भरत नाम पड़े। एक झन ल कथे रिपुना, शत्रु के नाश हो जाय, एकर नाम ले से, एकर नाम शत्रुघ्न होय। अउ सब ले पाछू में लक्ष्मण के नाम धरिस, लक्षण धाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बड़ा सेवा धर्म हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो लक्ष्य उठाही, ओला पूरा करही ददा, लक्ष्य वाला। एकर सेती एकर नाम लक्ष्मण होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उत्सव माने लगे नगर में, जन्म उत्सव तैयारी चलत हे ददा। तब जनम लिए रघुरैया, अवधपुर बाजे बधैया। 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 बाजे बधैया हो, बाजे बधैया। बाजे बधैया हो, बाजे बधैया। जनम लिए सिया मैया, जनम लिए बधैया। जनम लिए रघुरैया, अवधपुर बाजे बधैया। पुर नर नारी जी मंगल गावे। पुर नर नारी जी मंगल गावे। मंगल गावे हो, मंगल गावे। मंगल गावे हो, मंगल गावे। नाचे ताता थैया, अवधपुर बाजे बधैया। नाचे ताता थैया, अवधपुर बाजे बधैया। जनम लिए रघुरैया, अवधपुर बाजे बधैया। जनम लिए रघुरैया, अवधपुर बाजे बधैया। अवध में उत्सव मनाए लग गे। राजा कई प्रकार के दान देथे, लेकिन कोनो नहीं धरत। वो अपन झोंके ओला दे दे, ओला वो झोंके ओला दे दे, कोनो नहीं धरिन ते भाठा म कुढ़ो दिन जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मणि हीरा मोती ला सब भाठा म कुढ़ो दिन ददा। हमला त असली मणि मिल गे, एला का करबो, रुको दिन ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सूर्य देवता जेकर खड़े, एक महीना ले ऊंच कर खड़े हो गे। हाँ, एक महीना ले छठ उत्सव मनात, कोनो ल ज्ञान नहीं, एक महीना बीत गे कहे। तब जुग जुग जिए तोर लाला हो, मदन गोपाला हो ना ललना, जुग जुग जिए तोर लाला हो, मदन गोपाला हो ना। जुग जुग जिए तोर लाला हो, मदन गोपाला हो ना ललना, जुग जुग जिए तोर लाला हो, मदन गोपाला हो ना। ललना जुग जुग जिए तोर लाला हो, मदन गोपाला हो ना। ललना जुग जुग जिए तोर लाला हो, मदन गोपाला हो ना। सुंदर उत्सव मनाए लगे गांव भर के, ममा दई मन घलो कहाँ होही? जागा, ममा दई, ममा दई, मोर दई। ममा दई, ममा दई। सबो बजाओ, सबो ममा दई बने बर। अभी नहीं बनबे, भविष्य में बनबे। तोर बेटी आही, ओकर टूरी आही, ममा दई नहीं कही हो। सब ला हाथ ऊपर करना हे जोरदार। ममा दई, ममा दई, मोर दई। ममा दई, ममा दई, दई के मोर दई। तोला खवाहूं दूध मलाई ओ, भज ले राम, सिया राम, सिया राम। भज ले राम, सिया राम, सिया राम। ममा दई, ममा दई, दई के मोर दई। ममा दई, ममा दई, दई के मोर दई। तोला खवाहूं दूध मलाई ओ, भज ले राम, सिया राम, सिया राम। भज ले राम, सिया राम, सिया जय। उत्सव एक महीना ले होय लग गे। हाँ, रवि ठाकुर एक महीना ले वो सूर्य देव तो उच कर खड़े रहिस। अरे मोला पता नहीं चले दादा, गुलाल, है नी, एकरे चिखला मार दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। ऐसे नित्य चलत हे सब देवता मन रूप धारण कर करके भगवान ला दर्शन करे बर पहुंचे लग गे। अयोध्यापुरी में भगवान के जन्म हो गे हे उहाँ। तग मंगला गाइए सब मिल आवो रे सजनी। मंगल गाइए सब मिल आवो रे सजनी। मंगल गाइए सब मिल आवो रे सजनी। मंगल गाइए सब मिल आवो रे सजनी। आज के तो दिवस सजनी। आज के तो दिवस सजनी। तेरी बधाई गाइए सब मिल आवो रे सजनी। मंगल गाइए सब मिल आवो रे सजनी। मंगल गाइए सब मिल आवो रे सजनी। मंगल गाइए सब मिल आवो रे सजनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब अपन अपन भाव से नृत्य करत हे, देवता मन आहे। हाँ, डोकरी दाई मन नहीं जाने सोहर मन गा लगा पहिली मन। ओ मन शुरू करी, है नी? डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहू जी तुमन बइसिला। लइका ला खेलाहू जी तुमन बइसिला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। ओ, डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका के मौसा आहे। मार के बैठ के तब मार के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नृत्य करत हे, देवता मन सब आहे दादा। राम बड़े बेटा के नाम। अब दिन में जन्म ली तो रात घुसिया गे। रात आगे, दिने के जन्म ले, दिन के पावर ला बढ़ा दे। अउ हम लोग बनाए, हम कैसे करा? भगवान राम कथे, ले रे, दारी अउ जन्म होही नी, त रात के जन्म हो जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कते दिन तोर भरपूर जवानी रथे रे, वैसे कि रात कते अच्छा अंधियार कथे, कते हव, कते दिन तोर ज्यादा अंधियार रथे, तेल बता। कहे लगे महाराज, भादो तिथि अंधियारिया, रोहिणी तिथि अष्टमी हो। रोहिणी तिथि अष्टमी, आठे दिन में भरपूर अंधियार रथों। हाँ, उही दिन 12 बजे जन्म हो जा। वो रात खुश हो गे। हाँ, दिने के थोरे पूजा होई बाबू, हमरो रात के जन्म में। कृष्ण अवतार में 12 बजे रात के जन्म में भगवान। चंदा आगे, दिन मान सूर्य उगे करते जन्म दे सूर्य कुल में। अउ हम लोग बनाए, हम कैसे करा? एक काम करथे, अभी सूर्य कुल में जन्म ले हो ना, यदु कुल में आहूं त चंद्रवंशी कहूं। जा, अब अभी आहे त, हाँ, राम नाम हे ना, मैं चंद्र जोड़ दूं, जा, रामचंद्र हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सूर्य कुल में जन्म ले हो, रघुवंशी कहूं, हाँ, सूर्यवंशी कहूं, अउ राम सन में चंद्र जोड़ देथों, तोरो पूजा हो जाए। जा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऐसे ऐसे भाव ले सब देवता आत हे, सबके मनोभाव पूर्ण करत हे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ एक महीना सोहर मंगल नान बात हे। जैसे एक महीना सूर्य देवता खड़े हे, हाँ, हम टरबे नहीं करन कि वो कित बजे रही कहे। वो 12 बजे हे, 12 बजे जा। वो सूर्य टरबे नहीं करी, घड़ी कांटा कहाँ टिक टिक। वो गाना बना हे तो कहाँ, घड़ी के कांटा हा टिक टिक, वो दारी को नहीं चलत रहिसे। एक महीना खड़े रहिसे, है नहीं सूर्य देवता त घड़ी बाजी, नहीं बाजे, ओकर बिना पत्ता नहीं डोले, घड़ी काला भागी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे तो राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, चारों पुत्र के एक पुत्र का तो चार पुत्र मिल गे दशरथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ के मन आनंद हे गुरुजी, है नहीं ते कहे ते सही हो गे। अर्थ चाहिए ना धर्म काम चाहिए, कौशल्या कुमार मुझे राम चाहिए। रंग चाहिए, न धरम काम चाहिए। कौशल्या कुमार मुझे राम चाहिए। कौशल्या कुमार मुझे राम चाहिए, कौशल्या कुमार मुझे राम चाहिए। कौशल्या कुमार मुझे राम चाहिए, कौशल्या कुमार मुझे राम चाहिए। अर्थ चाहिए ना धरम काम चाहिए, कौशल्या कुमार राम चाहिए। अर्थ चाहिए ना धरम काम चाहिए, कौशल्या कुमार मुझे राम चाहिए। कौशल्या कुमार मुझे राम चाहिए। कौशल्या कुमार मुझे राम चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर दशरथ के मन आनंद हे, सब देवता मन आनंद होगे कि भगवान के अवतार होगे हमर, हाँ, हित करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता मन दुमदुम बजात हे, देवलोक ले फूल बरसात हे। हाँ, संत महात्मा मन आरती वंदना लेके भगवान के दरबार पहुंचे लग गे। तो चलो, हमर आयोजन कर्ता समिति वाला भैया मन से घलो निवेदन, आरती, हाँ, ओकर बाद फिर वाणी विराम देबो। अउ सब ला धन्यवाद हे, श्रोता समाज ला, गांव के मन ला, बाहर गांव से आए हो, अउ विशेष धन्यवाद माता मन ला जो अपन कीमती समय ला दे के यहाँ कथा श्रवण करत हो। हमर आयोजन कर्ता सियान मन ला धन्यवाद हे जो एक दिवसीय राम कथा का आयोजन करे हो। एक दिन में ततका आनंद आथे, आन साल 3 दिन करवाहूं, 3 दिन में बोलबो खिली बिली खोत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो आरती, ओकर बाद, हाँ, आरती के बाद एक कनी नचाबो तुमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो चलो आरती में सब खड़े हो जाओ अपन जगह में, सब लोग खड़े हो जाओ। हाँ, आरती, आ जाओ, माता मन आ जाओ।